चली भैया, आजकल एक गाना के काफ़ी चर्चा हो रहल बा और यूट्यूब पे देखे के भी मिल रहल बा। हम बात करतनी कुछ दिन पहले एक सद्दाम राजा या कुछ करके एक सिंगर रहले ह, जेकर गाना आयल रहल कि खेसारी के गर्लफ्रेंड के पटैलक, अब तारा मेहरी के बाबारी। पवन सिंह खेसारी के ऊपर और अक्षरा के ऊपर एक गाना आयल रहल कुछ दिन पहले। हाल ही में हम ओकर न्यूज़ भी डालले रहनी, ओकर पोस्टर भी और गाना भी कुछ दिन पहले डालले रही। पब्लिक लोग काफ़ी देखलस और आजकल एक पोस्टर वायरल हो रहल बा, जे पर लिखल बा कि सद्दाम के बहिनी के सामान फरले खेसारी। भैया, एल्बम का नाम तो काफ़ी गलत बा।